गजा में जंग बंदी जरूर हुई मगर सुकून अब भी मुर्दा है। व्यूअर्स, खून खुश्क हो गया मगर बैंकों में नकदी नहीं, घरों में रोटी नहीं और गलियों में उम्मीद नहीं। यह है वो अमन जिसका वादा दुनिया ने किया था मगर दी गई भूख और खामोश मौत। गजा के बाजारों में जंगी मुनाफाखोर वो नोट तोल रहे हैं जिन पर फलस्तीनियों का खून लगा है। बैंकों के दरवाजे तो खुल गए मगर अंदर जिंदगी बंद है, जहां लोग अपनी तनख्वाह के बदले 40% कमीशन देकर रोटी खरीदने की इजाजत मांग रहे हैं। ये वो सरजमीन है जहां माएं कतारों में खड़ी अपनी आखिरी उम्मीदें बेच रही हैं, जहां बच्चे ऐप्स के जरिए अंडे खरीदने की फीस भी नहीं दे सकते और दुनिया वो अब भी अमन की तकरीरें कर रही है, जबकि गजा के लोग जिंदा रहने के लिए अपने जिस्मों के गिर्द नोटों की फटी हुई चादर लपेट रहे हैं। ये वो अमन है जिसके पीछे सियासी मफाद, मुआशी कब्जा और आलमी मुनाफकत छुपी है। सवाल ये नहीं कि जंग बंदी हो गई, सवाल ये है कि क्या फलस्तीनियों के नसीब में कभी अमन आएगा। इस व्लॉग में जंग बंदी के बाद की गजा की ताज़ा तरीन अपडेट्स आपके साथ शेयर करेंगे। आप देख रहे हैं 92 न्यूज़ डिजिटल और मैं हूं आपके साथ वकास फारूक। तो व्यूअर्स, गजा में जंग बंदी ने इजरायली फजाई हमलों और नाकाबंदी के जख्मों को कुछ हद तक कम जरूर किया मगर नकदी की शदीद कमी ने फलस्तीनियों को ऐसे हालात में धकेल दिया कि जो थोड़े बहुत पैसे उनके पास हैं वो भी खर्च नहीं कर पा रहे, क्योंकि हर तरफ जंगी मुनाफाखोरों का राज है। बैंक जो पिछले 2 बरसों में घरों, स्कूल्स और दीगर इदारों के साथ तबाह या फिर शदीद नुकसान का शिकार हुए थे, 16 अक्टूबर को जंग बंदी के ऐलान के 6 दिन बाद दोबारा खुलना शुरू हुए। मगर जैसे ही दरवाजे खुले लंबी कतारें लग गईं और लोग मायूस वापस लौट आए। 61 साला 6 बच्चों के बाप वाइल अबू फारिस जो बैंक ऑफ फलस्तीन के बाहर खड़े थे, उन्होंने बताया कि बैंक में कोई नकदी नहीं, आप सिर्फ कागजी कार्रवाई करते हैं और वापस चले जाते हैं। गजा में रोजमर्रा की तकरीबन हर चीज, चाहे वो बाजार से खाने पीने की खरीदारी हो या बिजली और पानी की बिलों की अदायगी, नकद पैसे से ही होती है। मगर 7 अक्टूबर 2023 में हमास की क़यादत में हमले और यरगमाल बनाने के वाक़े के बाद इजराइल ने नोटों की तरसील समेत ज्यादातर सामान तिजारत पर पाबंदी लगा दी थी। गजा के माहिर मईशत मोहम्मद अबू जियाद ने राइटर्स को बताया कि गजा में जंग के पहले ही दिनों से माली और मुआशी निज़ाम मुकम्मल तौर पर तबाह हो गया है। उन्होंने मजीद कहा कि बैंक खुले हैं मगर सिर्फ इलेक्ट्रॉनिक लेन देन हो रहा है, कोई पैसा जमा नहीं हो रहा क्योंकि कोई नकद रकम निकालने की सहूलत नहीं। उन्होंने इंकिशाफ किया कि लोग अपनी तनख्वाहें नकद में हासिल करने के लिए लालची दुकानदारों के पास जाते हैं जो 20% से लेकर 40% तक का कमीशन काट लेते हैं। 7 बच्चों की मां ईमान कहती हैं कि उन्हें वो दिन याद आते हैं जब बैंक का काम 1 घंटे से भी कम वक्त में हो जाया करते थे। अब तो 2-3 दिन लग जाते हैं, बार बार आना पड़ता है, सारा वक्त कतार में खड़े रहते हैं और आखिर में सिर्फ 400 या 500 शिकल मिलते हैं। आज की कीमतों में यह रकम क्या खरीद सकती है? हम तो बुनियादी चीजें भी नहीं खरीद सकते। कुछ फलस्तीनियों ने इन हालात में रोजगार का छोटा सा जरिया निकाला। 40 साला मिनार अल सईद पुराने और फटे हुए नोटों की मरम्मत करती हैं ताकि वो अपने घर के अखराजात पूरे कर सकें। वो कहती हैं, मैं काम करती हूँ, बामुश्किल से 20 से 30 शिकल कमाती हूँ, फिर रोटी, कुछ पैन, फलाफल वगैरह खरीद लेती हूँ। बस इतना ही सादा सा खाना खरीद सकती हूँ, सब्जियां खरीदने की तो इस्तेदाद ही नहीं। कुछ लोग अब छोटी छोटी चीज़ों जैसे कि अंडे, चीनी की अदायगी भी बैंक के ऐप्स के जरिए करते हैं मगर दुकानदार इस पर इजाफी फीस लेते हैं। गजा में नकदी की फराहमी का मसला अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप के 20 निकाती अमन मंसूबे में शामिल नहीं था, जिसमें तामीर नौ और सिक्योरिटी के मामलात को बाद के लिए छोड़ दिया गया। इजरायली फौजी इदारा कोगात जो गजा में इमदाद के बहाव की निगरानी करता है, उसने इस सवाल पर कोई जवाब नहीं दिया कि नोटों की वापसी कब या फिर कैसे मुमकिन होगी। नोटों और सिक्के की कमी ने गजा के उन लोगों के लिए बहरान को और गहरा कर दिया जिन्होंने अपने प्यारे घर, नौकरियां और जमा पूंजी सब कुछ खो दिया और अब जिंदा रहने के लिए अपना सामान बेचकर खाना, खैमे और अद्वियात खरीदने पर मजबूर हैं। कुछ लोग तो अब लेन देन के लिए बॉर्डर का सहारा लेने लगे। 53 साला फलस्तीनी ताजिर समीर नमराउती कहते हैं कि वो अब इन नोटों के आदी हो गए हैं जो ज्यादा इस्तेमाल से तकरीबन मिट चुके हैं। वो मुस्कुरा कर बोले कि मेरे लिए बस इसका सीरियल नंबर अहम है, जब तक नंबर मौजूद है वही मेरे लिए पैसा है। बेवर फलस्तीनियों पर मजालिम का सिलसिला यहीं नहीं रुका। अक़वाम मुत्तहिदा की रिपोर्ट ने वो सच बोल दिया जिससे पूरी दुनिया के चेहरे का रंग उतर गया।
یہ نسل کشی اسرائیل نے اکیلے نہیں کی، یہ 63 ممالک کی اجتماعی شرکت تھی۔ امریکہ، برطانیہ، جرمنی، فرانس، بھارت سب نے اپنے ہاتھ سے غزہ کے بچوں کے خون سے امن کے معاہدے لکھے۔ امداد کے نام پر دھوکہ، قانون کے نام پر دوغلا پن اور امن کے نام پر قبضہ، یہ جنگ ہتھیاروں سے کم اور ضمیر کی بربادی سے زیادہ لڑی گئی۔ اقوام متحدہ کی فلسطین کے لیے خصوصی نمائندے فرانسسکو البانیز کی جاری کردہ رپورٹ نے چونکا دینے والے انکشافات کیے کہ امریکہ، برطانیہ، جرمنی سمیت 63 ممالک غزہ میں اسرائیل کی 2 سالہ نسل کشی میں شریک یا پھر معاون رہے۔ رپورٹ کے مطابق اسرائیل نے یہ کارروائیاں اکیلے نہیں بلکہ تیسرے فریق ممالک کی مدد سے انجام دیں، جنہوں نے اسے سیاسی، مالی اور عسکری تحفظ فراہم کیا۔ رپورٹ میں کہا گیا ہے کہ غزہ میں نسل کشی دراصل ایک عالمی شراکت جرم کا حصہ تھی، جہاں طاقتور ممالک نے اسرائیل کو جواب دہ بنانے کے بجائے اس کے مظالم کو جائز قرار دینے میں کردار ادا کیا۔ مغربی حکومتوں نے اسرائیل کے لیے ہتھیار، گولہ بارود اور سفارتی ڈھال فراہم کی۔ صرف امریکہ نے اکتوبر 2023 سے اکتوبر 2025 تک 742 ہتھیاروں کی کھیپ بھیجی، جبکہ جرمنی، اٹلی، بھارت، فرانس، اسپین اور دیگر ممالک نے بھی اسلحہ فروخت جاری رکھی۔ برطانیہ نے براہ راست ہتھیار نہ دیے مگر اپنی قبرصی اڈوں سے امریکی سپلائی لائن اسرائیل تک پہنچنے دی۔ اس دوران مغربی ممالک نے غزہ کے لیے اقوام متحدہ کی امداد ایجنسی UNRWA کی فنڈنگ روک دی، جبکہ اسرائیل کے حملے اور ناکہ بندی مزید سخت ہوتی گئی۔ رپورٹ کے مطابق اسرائیل نے غزہ کو قحط میں دھکیلا، امدادی ٹرکوں کی تعداد جنگ سے پہلے کی سطح کے 1/3 سے بھی کم رہی اور بین الاقوامی اداروں کے گودام، اسپتال اور سکول جان بوجھ کر تباہ کیے گئے۔ مغربی ممالک نے اس سب پر خاموش حمایت یا پھر نظر انداز کا رویہ اختیار کر کے نسل کشی کو ممکن بنایا۔ فرانسسکو البانیز نے سفارش کی کہ عالمی برادری فوری طور پر مستقل جنگ بندی، اسرائیلی فوج کے انخلا، غزہ کے محاصرے کے خاتمے اور فلسطینی حق خود ارادیت کو تسلیم کرے۔ ساتھ ہی اسرائیل کے ساتھ تمام فوجی، تجارتی اور سفارتی تعلقات معطل کیے جائیں، نسل کشی میں ملوث ممالک اور کمپنیز کے خلاف قانونی کارروائیاں کی جائیں اور اقوام متحدہ کے چارٹر کے تحت اسرائیل کی رکنیت کو معطل کیا جائے۔ رپورٹ کے الفاظ میں غزہ کی نسل کشی صرف اسرائیل کا جرم نہیں، یہ پوری دنیا کے ضمیر کا مشترکہ گناہ ہے۔ ویورز، غزہ آج صرف ایک جغرافیائی نہیں، یہ انسانیت کا ٹیسٹ کیس ہے۔ جب ظلم بینکوں میں گنے جانے لگے، جب بھوک پر منافع کمایا جانے لگا اور جب عالمی طاقتیں انسانوں کی لاشوں پر اپنی معیشت کا توازن بٹھانے لگیں، تو سمجھ لو دنیا نے امن نہیں، نیا قبضہ ایجاد کیا ہے۔ یہ وہ دنیا ہے جہاں ایک فلسطینی ماں بینک کے دروازے پر کھڑی رو رہی ہے اور دوسری طرف ایک مغربی ملک اسرائیل کو نئے میزائل بھیج رہا ہے، جہاں ایک نوٹ کے پھٹنے سے ایک زندگی رک جاتی ہے اور ایک ویٹو کے لگنے سے ساری انسانیت مر جاتی ہے۔ غزہ ملبے میں دبا ہوا ہے مگر اس کے زخمی نوٹ، اس کے جھلسے چہرے، اس کے زندہ بچے دنیا سے اب بس ایک بات کہہ رہے ہیں کہ ہم مر نہیں گئے، تم زندہ نہیں ہو۔ دنیا کی ہر طاقت، ہر حکومت، ہر بینک، سب اپنے اپنے خزانوں میں انسانیت کا قرض دار ہے، کیونکہ غزہ اب ایک شہر نہیں، یہ انصاف کے قرض کا نام بن چکا ہے۔ آج کے اس ولاگ سے اتنا ہی، اپنی رائے کمنٹ سیکشن میں ضرور دیجیے گا۔ مجھے دے اجازت، اللہ حافظ۔